जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बिहनिया के आप जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। अउ अभी मैं ह सो के उठ गे हूँ, एकदम मोर मिस्टर जी भी उठ गे सो के। कैसे जी? दे ना मोर हील चप्पल ले। अरे मिही पहिन डरे में का चप्पल ले दे। दिखा। संगवारी हो, संगवारी हो, एकर दाढ़ी मोछ मन एकदम बाढ़ बाढ़ गे हवे। त आज एकर ना एकदम मस्त पूरा लुक ला एकदम चेंज करे बर आज मैं एला लेके जाहूँ। अउ कल हमन बनात रहे हवन शादी वाले वीडियो, बहुत ही अच्छा रहिस हवे। आप मन जाके देखो, अभी तो एडिट नहीं हो हवे। अउ काली के पूरा मंडप बने रहिस हे, त पूरा बिखरे हवे, पूरा सब चीज आप मन ला मैं दिखात हूँ। अबे देखो, ये वाला रहिस हे मड़वा, जेला भोंगलू बनाए रहिस संगवारी हो, आप मन जानते होहू। अउ एला बनाए रहेन हमन ह नोनी। मोर बेटा के खिलौना है संगवारी हो। अब पूरा बिखरे बिखरे, त थोड़ा नाश्ता वास्ता बनाबो, ओकर बाद सब्बो ला करबो हमन ह पूरा साफ सफाई। अउ पूरा देखो, सब भोंगलू के दिमाग रहिस हे, लेकिन भोंगलू भाई ह पूरा काम ला छोड़ के चल दे, अभी मड़ई चल दे। त आप मन वीडियो में बने रहो। अभी मैं ह बनाहूँ नाश्ता में का बनाहूँ, अभी कुछ पता नहीं है। त बने रहो संगवारी हो ब्लॉग में। आज के ब्लॉग एकदम ज़्यादा मस्त, खूब मौज मस्ती एकदम देखे बर मिली। अउ मोर लइका का करत हे, चलो आप मन ला मैं दिखात हूँ। बड़ ठंडा है यहाँ हमारे साइड। अउ देख ना, पानी ल पीस कहीं में रख दिस। अउ मोर रूम भी पूरा यहाँ देखो संगवारी हो बिखरे हो, मोर दादू बेटा सोए हेवे। पहले एकदम बिहनिया बिहनिया ल उठ जाए संगवारी हो, लेकिन अभी कुछ टाइम से, जब से ना ठंडी के सीजन स्टार्ट होए ना, तब से थोड़ा लेट से ही मोर बेटा ह उठथे। अउ आप मन ला एक चीज दिखात हूँ संगवारी हो, लाइट ऑन होई त पता नहीं दादू बेटा उठी कि नहीं। किसे चालू नहीं होत गा, कहत रहे हूँ मैं, हाँ। आप मन ला मैं दिखात हूँ ना, ये देखो, एला फ्रेम करवाहूँ करके रखे हूँ मैं, हाँ। ये हमन गिरौदपुरी धाम गे रहे ना, त अउ मोर वाला साइन यही दिखा संगवारी हो, श्रीमती मेघा बंजारे, प्रसिद्ध यूट्यूबर एवं त बहुत अच्छा लगिस संगवारी हो, जब हमन ह गिरौदपुरी धाम गे रहेन त, अउ एला ना मैं शील्ड बनवाहूँ करके शील्ड ला रखे हवं। अउ काली खाए के ना आइसक्रीम खा दे रहूं त गला थोड़ा सा खराश लगत हे। काहे कि मोला ठंडा ज्यादा सूट नहीं करे, देख के खाए पिए लगथे, तभो ले मैं ह ना लालच में खा दे रहे हवं, त का करबे, थोड़ा बहुत गला हे हो गए। अउ तच्छू ला हाथी बहुत पसंद हवे, काला हवे हाथी, ये देखो। उठी तान खेलही संगवारी हो, मोर लइका ल हाथी बहुत ज्यादा पसंद हवे, ये सब चीज ला। अउ ओकर बर ना मैं ह ए वाले चॉकलेट ले रहे हूँ। वैसे तो बच्चा मन ला ज्यादा चाहिए, त हमन कभी कभार ही मिनिमम कुछ रहिथे तब बस खिलाथन हमन ह, जैसे दवाई पिलाना हो गे त बाद में भाई। अउ बहुत सारे चीजें संगवारी हे, जेला आज के वीडियो में आप मन ला मैं दिखाहूँ। मैं ह मंडई वंडई गे हूँ त मैं का का खरीदे हवं अउ का का हवे, अउ आज के वीडियो में का स्पेशल है, आप मन ह जम्मो संगवारी मन ह बने रहू। त अभी हमन मिलथन संगवारी हो 10 मिनट बाद। त संगवारी हो, देखो, ये मन ह अपन अपन काम में लग गए। मैं अभी मस्त बना हूँ मोटा रोटी अउ मस्त भिंडी के सब्जी, अउ रात के बचे आलू अउ का बोलथे सोयाबीन के सब्जी। अउ संगवारी हो, हमर शील्ड मन ला देखो, हमन ह इसे रखे हवन। अउ मोटा रोटी जी, अंगाकर रोटी। रोटा मोटी के। वाह। अउ मोर मिस्टर जी ह संगवारी हो, एडिटिंग के काम में लग गए हे। कैसा लगा था हॉस्पिटल हरे की? बहुत अच्छा लगा। त संगवारी मन ला बता दे जी, हमन एडिटिंग अउ हमर काम में कतना ज्यादा मेहनत लगथे तेला। अरे, मेहनत बहुत लगथे, कुछ आदमी मन समझ नहीं सके, कंझट करत रहिथे। हाँ, अउ ऐसे ही संगवारी हो कि वीडियो देखबे ना त एकदम छोटे से लगही, लेकिन ओला बनाए बर कितना मेहनत लगथे, एडिटिंग में कितना टाइम लगथे, बहुत ज्यादा मेहनत लगथे, पता है। अउ ये चीज ला खुद करबे ना तब समझ आथे, कैसे जी? हाँ। अब ये भोंगलू का करा, देखो संगवारी हो, रील बनात हे। रील बनात हे, बजाए बजाए लावत नहीं है। लाइट मन ला चालू कर ले मीनू, अंधियार आत हे। नहीं आथे। छक छिक ला गोरा दिखत हूँ, दिखा दीदी एक बार। अब बने दिखत हे। ए दे, अबे संगवारी हो, मोर भाई बनात हवे संगवारी हो रील। अब एला कब के बोलत हन हमन ह, व्लॉग चालू कर ले रे, व्लॉग चालू कर ले, लेकिन नहीं करत हवे। आप मन कमेंट करके बताओ, आप मन लाइफ के, मतलब ना भोंगलू के लाइफ के बारे में आप मन ना जाने बर उत्सुक हो कि नहीं हो तेला। अब इंकर मन बर देखो, मैं बेड में ही पानी ला के रखथों संगवारी हो, बॉटल मन पूरा पैक रहिथे और ड्रेसिंग तो पूरा जस तस हवे। अबे हमर शादी के बहुत पहली के फोटो हरे। चल जी। गिरौद के। हाँ, ये के बस्तर। हाँ, ए संगवारी, हमन बस्तर गे रहे ना, तब के फोटो देखो, मैं पहली कत्तिक सुंदरी दिखत रहे हूँ। अभी भी दिखता हूँ, मोर रूम एकदम बिखरे संगवारी हो, तो आज मस्त पूरा अच्छा से करहूँ। चला। अरे। त बने रहो संगवारी हो, आप मन ह वीडियो में। मैं है ना, मतलब सब्जी बनने वाला है, फिर ओकर बाद हमन ह का सब्जी बनाओ, नाश्ता का बनाओ, आप मन ला देखे बर मिली। और अब से संगवारी हो, मोला आप मन ला डेली वीडियो, आप मन ला डेली व्लॉग देखे बर मिली, त आप मन वीडियो में बने। ते संगवारी हो, देखो नाश्ता पूरा बन गए है मस्त। और मैं ह देखो का बना हवा, अंगाकर रोटी। कैसे लगथे जी? मस्त लगथे। हो, अबे मस्त संगवारी हो, बॉटल में ला हूँ, कोन गिलास में उ लावत रही किसे। अबे ते चूड़ी ल ना मड़ई में खरीदे हूँ संगवारी हो, कैसे दिखत कमेंट करके बताहू तुमन ह। अब भोंगलू ह मड़ई वड़ई घूम के आ गए संगवारी हो, देखो। और सारा। हाँ, घुच ना जी, मैं भुइयां में बैठा। त यहाँ ए देती आ जा। तो मैं पार्किंग बैठे हूँ रे। ए मस्त संगवारी हो, तीनों के अभी खात हन हमन ह, तक्षो खेलत हवे रेती में। अउ मोर रोटी ल कैसे धर लेस ते ह? बराबर बटावा। बराबर में बांटे हो संगवारी हो। अउ अभी ना सब्जी बनाथे भिंडी, रात कन के सब्जी, लेकिन वेस्ट नहीं करना है ना, त खा लेथन अभी। अरे कवर ला आज देखत हूँ, एकदम प्यारा डिजाइन है कवर। कवर नो हरे, मोर मोबाइल के हरे। माँ कसम, कौन पटके है यार? सही में पटके खरे? पटकाए हो। पूरा पटका गए। हुआ? 15,000 के खर्चे हो। हाँ, त तक्षु हरे। तक्षु हरे संगवारी, मोला पता ही नहीं रहिसे, लेकिन अब ना एकदम संभाल के रखे लगी, काबर आईफोन हरे। अउ महू डिजाइन होई कि कहात रहे हो दादा, देखबे त पूरा तकड़ा के हवे। काली पटके रहिस हवे ओहा, पता है?